अच्छा, सरपंचां की जो खर्चा पाणी था, सरकार ने न्यू कहा, भाई, कोई भी काम कराओ, 2 लाख देवांगे, उसतै फालतू नहीं देवांगे। तो यो ठीक करया के गलत करया? बिल्कुल गलत करया भाई साहब यो। है जी? गलत करे। 25-25 मजदूर लगे रहे, 25 मजदूरां के कै रुपये हो गए? खर्चे करे लोग इतने। 12,500 रुपये हो गए। इलेक्शन में जाएंगे, खर्चे करा के लोगों ने, क्या बने उसमें 2-2 लाख रुपया में? तो आपके हिसाब से यो सारा मामला गलत होया? गलत है, गलत है भाई, गलत है, बिल्कुल सरकार का यो गलत है। अच्छा, जो सरकार ने सरपंचां के हाथ में बांधे हैं, न्यू कहा भाई 2 लाख तै फालतू नहीं देवांगे, ठीक करया के गलत करया? यो तो गलत कर दिया, तो मैं बेड़ा गर्क देश का। अच्छा। हाँ। आपका क्या कहना जी? ठीक हो जी, वो गलत कर दिया। कहीं ना कहीं मेरी राय में सही भी है, क्योंकि जो भी ये खर्चा करते हैं, नाजायज़ खर्चा करते हैं सरपंच, ये अगली बार नहीं होगा, क्योंकि ये सारा पैसा फिर सरपंच पूरा करने की कोशिश करते हैं। तो सारे भाइयां ने भाई मेरी राम राम। मैं जगदीप शर्मा, step up J sir YouTube channel पर आपका स्वागत करता हूँ। इस टाइम डाठरत गांव में हूँ, क्योंकि बड़ा गांव है, इसलिए यहाँ पर आ जाऊँ। इब इस गांव के बाद पाईबाणा चालांगे, क्योंकि 15-16 हजार वोट ओड़े हैं और इतने वोटां पे एक ए सरपंच है। मेरे ख्याल से पूरे देश का सबसे बड़ा गांव है वो इस मामले पे। 7,500-8 हजार वोट इस गांव में भी हैं। तो यहाँ पे आ जावां हां और मार्केट भी बड़ी है, तो यहाँ पे सर्वे का थोड़ा सा न्यारा मजा है। फिलहाल अपना जो सवाल है, सवाल यो है कि सरकार ने सरपंचां के हाथ बांध दिए जमा, अर 2 लाख रुपए तै ऊपर उनको देणे नहीं, तो सरपंच नाराज हैं। इब सरपंचां से बात कर लें तो वे सरकार की बुराई करेंगे, सरकार से बात कर लें तो वे सरपंचां ने हमने ठीक करा। बात कर लें गांव वालां तै, वे इस मामले तै खुश हैं कि नहीं है। राम राम जी। राम राम जी। राम राम जी, सबने राम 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 जी सारे। अच्छा, जो सरकार ने यो कदम उठाया, ठीक उठाया कि गलत उठाया? देखो जी, ठीक तो कोनी हुई है। गलत करी है। गलत करे है। तो क्या करना चाहिए था? क्योंकि सरपंच के हाथ में 2 लाख, 2 लाख में क्या बने हैं जी? दादा गौतम ने भी बात उठाई, भाई, 2 लाख की जगह थोड़े से पीसे और बढ़ा लो। हाँ जी, बना। लेकिन बढ़ाने में फायदा है जी, 2 लाख में बने क्या, क्या सफाइयाँ भी करवानी, सारे काम करवाने हो सरपंच ने। हाँ जी। बड़े गामां में बड़े गामां में 2 लाख की क्या वैल्यू है? गाँव मजदूरी ये लाग जगह में सफाई करवाओ तो आदमी, गाँव में सफाई करवाओ पूरे में। सरकार की सैलरी देंगे। सफाई वालों को तो सैलरी मिलती है उनसे। उसने 2 लाख रुपये, थोड़ा बजट कम है, इसको थोड़ा सा बढ़ाना चाहिए। मतलब बजट थोड़ा सा बढ़ा देवें, ना कि पहले की ढाल खुला छोड़ा है। पहले की तरह तो खुला छोड़ने में वो तो बिल्कुल बेकार है। वो तो बिल्कुल। दो की बजाय ये इसको डबल, चार कर दो या पाँच कर दो, और उस पे गवर्नमेंट अपने अपने पैनल पर निगरानी रखे। 2 लाख रुपया। अपना ज़्यादा निगरानी रखे, किस तरह किस तरह है। वैसे कुछ हद तक देखा जाए तो अगर 2 लाख का बजट है, ये आगे आने वाले सरपंचों को चौकन्ना कर देगी। ये इलेक्शन ठीक और लड़ेंगे। इलेक्शन ठीक लड़ेंगे। 2 लाख का बजट कहीं ना कहीं मेरी राय में सही भी है, क्योंकि जो भी ये खर्चा करते हैं, नाजायज़ खर्चा करते हैं सरपंच, ये अगली बार नहीं होगा, क्योंकि ये सारा पैसा फिर सरपंच पूरा करने की कोशिश करते हैं। इस इलेक्शन का जो खर्चा होता है ये, और इस पंचायत के माध्यम से ही पूरा करने की कोशिश करते हैं। 2 लाख कहीं ना कहीं सही भी है, अगर सही मायने में सोचा जाए तो। अब जो करिए कि बड़ा गांव है तो 2 लाख थोड़े भी हैं। चलो, उसको दो की बजाय तीन कर दो, चार कर दो, लेकिन ज़्यादा बढ़ाने में तो फिर वही वही है बात। हाँ, करप्शन बढ़ता है। नो, ऐसा काम हो जाए जी, गवर्नमेंट का भी ठीक काम चले जावे और गांव का भी चले जावे। ये पैसा पब्लिक का है और पब्लिक में यूज़ होना चाहिए। अगर किसी साथी को, सरपंच को एतराज़ भी नहीं है, अगर वो 2 लाख पे भी सहमत है, अगर किसी ने खाना ही नहीं है पैसा, वो तो 2 लाख आए दो लगा देगा, तीन आए तीन लगा देगा। अगर किसी को ये ज़रूरत है कि मेरे को ये पैसे की ज़्यादा ज़रूरत है, मुझे अपना पूरा करना है, उसके लिए आप चाहे 50 लाख की लिमिट कर दो, उससे भी नहीं पेटा भरना उससे। क्या कहना जी अपना? बस अपना तो कुछ नहीं कहना जी, नहीं तो करो बात, अपना तो ऐसा ही है। अपना क्या? सही बात है, जवाब सही दिया बिल्लू जी ने, हमारे गांव के मेंबर साहब है। अच्छा। उन्होंने अच्छी बात बोली है, बट यही बात है कि करप्शन बढ़ जाएगा, ज़्यादा शहरों से करेंगे तो ये सरकार के हिसाब से करप्शन बढ़ जाएगा, जो लिमिट सही होनी चाहिए। हाँ जगदीप जी, एक बात और है। जी। अगर पैसे पूरे करने वाले की बात है, जैसे गांव से ही पैसे पूरे करने हैं, उसमें बड़े बड़े लोग, बड़े बड़े जो बड़ी फैमिली है, रिच फैमिली है, वो आगे आती है। अगर छोटे बजट का मान लिया जाए तो छोटा भी इलेक्शन लड़ेगा, क्योंकि उसको पता चल जाएगा कि बड़े के पास ना तो समय होता है, वो बड़ा आगे भी नहीं आएगा इलेक्शन में। एक छोटे व्यक्ति को भी मौका मिलेगा, छोटे पूंजी वाले को भी मौका मिलेगा, इससे वो आगे आएगा इलेक्शन में, वो ये सोचेगा कि मेरे को भी अब हक मिलना शुरू हो गया। लेकिन अगर सरकार ने ये स्टेप उठाना था तो इलेक्शन तै पहले स्कीम डाल देती, तो यह शुरुआत अभी से हो जाती। देखिए, चलो, देर आए दुरुस्त आए। मान लो कई बार सरकार के भी फैसले होते हैं, मजबूरी होती है, मतलब देर आ गई, कोई बात नहीं। लेकिन इससे मेरा मानना है, जहाँ तक मेरा मानना है कि एक हर आदमी, इन्होंने मान लो एक इलेक्शन का खर्चा बता दिया, 35 लाख, 50 लाख, 1 करोड़ रुपया तक खर्चा करते हैं सरपंच। तो अगर जिस सरपंच ने बेईमाना या करप्शन करना है, उसके लिए तो फिर वो सोचेगा, मैंने नहीं करना, मैं आगे ये 2 लाख की गेम में वो नहीं भाग लेगा। 2 लाख की गेम में सही, सारे बढ़िया, सबको मौका मिलेगा। जी। इब के कुछ कहना जी, इतना, इतना बस ये तो कहा जी, 2 लाख रुपए तो खैर थोड़ा है जी, बड़ा गाम है नहीं, छोटे गामां में तो चलो कोई बात नहीं। सर जाऊगा। हाँ, सर जाएगा। 2 लाख में तो बहुत बहुत कम है, बड़ा गाम हो गया। चार नलके नहीं लागदे जी किसे गरीब हाँ जी। आवे तो आदमी साल में। सही बात। हैं? तो भाई, यहाँ पे थोड़ी मिली जुली सी बात है। गाम के अंदर चालांगे और लोगां से पूछांगे। राम राम जी। राम राम भाई। और ठीक ठाक जी? ठीक जी, मैं बढ़िया जी। अच्छा, जो सरपंच आके ये न्यू कहें 2 लाख देवांगे, 2 लाख तै फालतू नहीं देवांगे, यू ठीक करे कि गलत करे? गलत करया जी। गलत करा? गलत करया जी। क्या करना चाहिए? ज्यादा देने चाहिए जी, छोटा गाम वाले काम चल जाए, जैसे हमारा मांडो खेड़ी है, 50-60 घरों में काम चल जाए, यो तो गाम का तो छह गाम वाले, इसमें इतने बड़े गाम पड़े मांडो खेड़ी तो। गाम छोटा, 2 लाख में के काम चल लगा जी? तो लेकिन 2 लाख की जगह अपने को 3-4 लाख हो जावे। हाँ। मतलब 9 हो जाए जी, 9-10 हो जाए, जब काम चालो उठ गाम में तो। 9-10 में तो फिर पूरा हो जाएगा, वही बात आ जाओ। 9-10 तो नहीं। 9-10 में? वो तो अपना गुजारा चलाओगा 9-10 में तो, और गाम में क्या करना फिर? दो का तो न्यू सोचा चल के खाना अपना गाँव। जायज़ है वो, ज्यादा बड़ा गांव है 5 लाख रुपए तक, 4-5 लाख तक, छोटा गांव है 2 की बजाय 2.5 लाख रुपए तक। 5 लाख रुपया साल का तो चाहिए। इससे सामान्य व्यक्ति ने आगे साल का? नहीं। साल का। ये ईयरली है सर? नहीं, नहीं। काम के हिसाब से। काम के हिसाब से है, ईयरली थोड़ा है ये, ये काम के हिसाब से, जैसे जैसे काम डाले। हाँ, उसमें बार बार आएगा। मैं ये कह रहा हूँ कि इस ठीक है, थोड़े पैसे से छोटे व्यक्ति को भी एक सरपंच बनने का मौका मिलेगा, जो कभी सपने में सोचता नहीं कि मैं सरपंच बनूंगा। तो भाई चलो, गाम के अंदर चालां और पैसे वाला वो आदमी उल्टा भागेगा। जो यह बात रहेगी आपकी। हाँ। आगे जो पैसे वाला है, सोचा इलेक्शन पैसे वाला लड़ेगा। वही बात है, गरीब आदमी भी उठना जी करेगा फिर। ये ज्यादा गफ्फे नहीं खावेंगे सरपंच। ये कम काम के लिए कम करें, कमाई के लिए सोचें। सोचें तुम 20 लाख ला दे, 50 लाख लिए कमा देगा तू, जीत गया तो हार गया 20 लाख, 10 लाख के घट्टे में। ये बात है, सरपंच चौधर की नहीं, काम की रह जी। हाँ। ये बात है। हाँ, ये है जी। गाड़ियां का कितने बड़े बड़े बोर्ड ला दे सरपंच, वो चौधर खत्म हो जाए। सही जी। तो भाई साइकिल पे भी सरपंच लगना चाहिए। हाँ, एक सामान्य आदमी के लिए। जी, जी, सही बात है। तो चलो भाई, गाम के अंदर चालां और लोगों से उनकी राय ले लेवां, के कुछ उनका कहना है। साफ सफाई लाग रहे, सिलेंडर ही करण, पूछ लेवां, सिलेंडर दिया घणा किसा। राम राम भाई। राम राम भाई साहब। राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम जी। राम राम। राम राम। अच्छा, सरपंचा की जो खर्चा पानी था, सरकार ने न्यू कहा, भाई, कोई भी काम कराओ, 2 लाख देवांगे, उसतै फालतू नहीं देवांगे। फालतू होगा तो फिर ई टेंडरिंग होगी। तो ये ठीक करया कि गलत करया? बिल्कुल गलत करया भाई साहब यो। हाँ जी? गलत करया। क्यों गलत करया? नहीं, पहले तो था सिस्टम यूं। सिस्टम है। के? पीछा का। पहले तो न्यू कहा करता भाई, सरपंच ने जितने चाहिए उतने देवांगे। हाँ। हाँ। पर इब के बात होगी? तो न्यू कहा हम तो करप्शन कम करा। हाँ। क्यों करे हैं? किस बात से करे हैं? हैं? करप्शन दी बढ़ावा देवे हैं। अगर करा। तो इन ये चीज जो इब रूल ये बनाने लग रहे हैं, ये इलेक्शन तो पहला भी तो डिक्लेयर हो सके थी ये बात, मानो ना। उसमें जिसका दिल करेगा इलेक्शन लड़े ना लड़े। ये जिसने पैसा लगा दिया, इतने पैसे भी लगा दिए, बाद में लोग न्यू कहें, भाई ये तो करप्ट हैं, ये ज्यादा पैसे मांगे हैं। ऐसा कुछ नहीं। जोन सा प्रतिनिधि गांव ने चुनया हो, किसी तरीके से चुनया जावे है, मानो ना यह बात। उसने 10 लाख, 20 लाख, 25 लाख जितने भी लगाए हो, उसकी अक्षमता थी, उसने लगा दिए। लेकिन यूँ थोड़ी है कि बाद में उस पर कोई रूल नया उस पर डाल दिया जावे। बाद में थोपना होगा। हाँ, गलत है जी ये। क्या कहना जी आपका? ठीक कह रहे हैं भाई साहब, गलत है यो जो है ना। जो भी करे है। नहीं, नहीं, जो सरपंच के लिए हो रहा है, अच्छा। वो गलत है। अच्छा। उनके पास पैसा होगा तो विकास होगा। ये 2 लाख में क्या करेंगे बस? हाँ, ठीक बात। है? ठीक बात। 2 लाख में तो एक बाथरूम भी नहीं बनता ढंग से। सही, सही, बिल्कुल, बिल्कुल। है? भाई, पहला इतने सरपंच रुपये खाए गए। हाँ। हैं? जी। ये भी इनका क्या कसूर है बेचारियां का? इन्होंने भी खाना। यहाँ पे, वो इनके भी खाने चाहिए, खाने क्यों चाहिए? जब इतना खर्चा ला रखा है, 30-35 लाख रुपये ला रखे हैं इलेक्शन पे। तो सरकार ने गलत करा है कि ठीक करा है? गलत करया है वो। हाँ, गलत करया। इतने पीसे खा के। हाँ, इनते भी खाने दो, पहले खा के इनते भी खाने दो, क्या कसूर है? ये पीसा खावे भी, विकास भी करें, दोनों काम करें। इनने के कसूर कर दिया है? इनसे भी, ना भाई, एक दो भाई और बैठे हैं तो पूछ ला। भाई राम राम। और ठीक ठाक? ठीक है जी। अच्छा, जो यो मामला है, ठीक होया के गलत? यू इसके दोनों बात हैं, ठीक भी है कुछ हद तक और कुछ हद तक गलत भी है। गलत के है, ठीक है के, पहलू बता। गलत इसका ये है कि कई जगह ना अपन ने देखा है कि ईंट बढ़िया नहीं लग रही, सारा सामान गलत है, ठेकेदार खाण का राह टोह रहे हैं अपना। इसमें सरपंच ने ना तो कोई विकास कर सकदा प्रॉपर ढंग तै, ना फिर गाम उन्हें खुल के कह सकदा, क्यों गवर्नमेंट जो सब बड़ा कॉन्ट्रैक्ट होगा, टेंडर छूटेगा, उस टेंडर में घोटाला होण बिना रहा नहीं। आप भी देख रहे हो इस देश का जो हाल कर दिया। फिर इसमें आपां सरपंच ने दोष नहीं दे सकते, भाई आपने करया नहीं, क्यों उनके हाथ तो पहले कट लिए। फिर 2 लाख में तो विकास की उम्मीद अपना सरड़ा गांव ना ही करे तो सही रहेगा उन खातर। दोनों पहलू बताए, तो माइनस पॉइंट था, प्लस पॉइंट के है? प्लस पॉइंट ये है कि जिस तरह सरकार अपना 20 लाख रुपए लग का पहला जो दिया करदे, उसमें ये था कि सरपंच ने भी कुछ ना कुछ न्यू दिखा करता, भई 20 लाख रुपये आए हैं, गाम को कुछ ला के तो दिखाना पड़ेगा। ये वो भी साफ मुंह तै न्यू कह देंगे, भाई 2 लाख रुपये हैं, कड़ियाँ लवा ल्यो, इसमें चाहे नाली बनवा ल्यो, चाहे बाथरूम बनवा ल्यो, वो 50 फुट की चौड़ी गली तो बनती नहीं है। चलो ठीक है मेरे भाई, धन्यवाद। ठीक। राम राम जी। राम राम। राम राम जी। और ठीक ठाक है? हाँ, ठीक है भाई। अच्छा, जो सरकार ने सरपंचा के हाथ पां बांध दिए, वो ठीक होया? तो बढ़िया काम किया भाई। बढ़िया काम किया। हाँ, और के, इनके बंदे ने भी दे हाथ पां। हैं, ये मजदूर खावे तो प्रधान रावते हैं। काम कर दे नहीं कुछ। कर दे कोनी। काम करे ना। जो सरकार इतना पैसे देती है। देख ले क्या हाल है। सरकार इतना पैसे देती है इनती, तो काम कहाँ कर रखे है? 20 लाख रे, 20 लाख का काम लावे? हाँ जी, हाँ जी। बोल। मेरा तंग हो रहा, गली का देखियो क्या हाल हो रहा। सरपंच से कई बै कह लिया, न्यू पतला भी डाल लिया, उसने खुद कर अपना गढ़ बनाया, गांव का कुछ नहीं करया। गांव का कुछ नहीं करया। हाँ। चलो, ठीक है जी, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद। तो मेरा एक सवाल है, जो सरकार ने सरपंचा तै 2 लाख रुपए देने की बात करी है, वो ठीक करया के गलत करया? हाथ पां बंधन वाली बात हो तो फिर बता दो आप। भाई, 2 लाख में बना के है? काम तो कोनी बनते। हाँ जी। 2 लाख में नाले भी साफ कोनी होंदे। पीछे तो गवर्नमेंट अच्छा, तो इलेक्शन होने तै पहला गवर्नमेंट ने या कंडीशन टेकनी चाहिए, भाई हम इतना देवांगे कोटा। हाँ भाई, जिसने सरपंच में उठना उठो, नहीं उठना टाल करो। ईब का भाई, म्हारे गांव में काम कराण खातर नू ला ले बने थे, मेंबर भी बने थे, जिसमें भाई सरपंच भी बनया था इसा। वही बात है, इब का पोजीशन खोस ली तो इब के बनाओ, गांव में काम तो इतने हैं कि भाई पूरे नहीं हुआ है। चाहे भाई बात, हाँ, चाहे भाई साहब 1 करोड़ रुपया ग्रांट आ जाए, जद भी नहीं काम पूरे होंदे, इतने काम हैं। सफाई होंदी नहीं, नालियां की सफाई होंदी नहीं, न्यू के न्यू गंद पड़े हैं सारे के सारे। गंदगी इतनी है गांव में बहुत ज्यादा। मैं तो नाले, नाले साफ नहीं होंदे। हाँ। नाले। ठीक बात सै। और तो के काम करेंगे वे? बड़ा काम है। बड़ा काम है भाई, काम देखी जावे ना, अगर गवर्नमेंट खुद आके इस गांव में देखा है। पांच ट्राली भरे हैं, 25-25 मजदूर लगे रहे हैं, 25 मजदूरां के कै रुपये हो गए? खर्चे करे लोग इतने। 12,500 रुपये हो गए। इलेक्शन में जाएंगे, खर्चे करा के लोगों ने, क्या बने उसमें 2-2 लाख रुपया में? तो आपके हिसाब से ये सारा मामला गलत होया? गलत है, गलत है भाई, गलत है, बिल्कुल सरकार का यू गलत है। सरकार गलत है। हाँ, सरकार गलत है। राम राम जी। राम राम भाई। अच्छा, आपका क्या कहना है? हैं? आपका क्या कहना? भाई, मेरा कहना यो है, जो कह दिया इनने ठीक कह दिया, बस और मैं कुछ नहीं कहता। तो धक्के धक्के वाली बात होगी। तो बस कह दिया जो कह दिया। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक सारे? हाँ, ठीक ठाक भाई। अच्छा, जो सरकार ने सरपंचा के हाथ में बांधे हैं, न्यू कहा भाई 2 लाख तक फालतू नहीं देवांगे, ठीक करया के गलत करया? यो तो गलत कर दिया, जमा बेड़ा गर्क देश का। अच्छा। हाँ। आपका क्या कहना जी? ठीक हो जी, हो। गलत कर दिया। ये खुद क्यों नहीं करते अपना? ये खुद भी ठेकेदार के थ्रू करा लो, खुद तो ये अपने, ये इन पीछे खांदे। ये बनावेंगे जिब, मान ले काम करवाओगे, ये जिब भी खावें। सरपंच किस लिए बने हैं? सरपंच काम कराने के लिए बने हैं। ठीक बात है। तो सरपंच काम कराने के लिए बने हैं, तो सरपंचों को देनी चाहिए पावर। क्या कहना जी अपना? ठीक है भाई, सारे। ठीक है। हाँ। तो आप सहमत हो उनकी बात से? सहमत, हाँ। अपना क्या कुछ कहना भाई? यही है जी, गलत है। सरपंच के हाथ में होना चाहिए जो कुछ है, अपने घर से कहाँ लाओगे, ऊपर से आओगा तभी आगे काम करेगा। अपना के कहना तो? भाई, यही है भाई, म्हारा भी कहना। के कहा इन्होंने? समाज में सरपंच क्या इसलिए बनाया जावे है? हाँ। बुरहान पुरहान भी ले जाना पड़े, काम भी वैसे निकलवाना चाहिए। गांव की देख रेख, दूसरी बात, सारा सौदा गांव का जो सरपंच के हाथ में होना चाहिए। भाई, सरपंच जब काम करावे है, बने हैं, तो सरपंच का ही होना चाहिए। इन्हें भी न्यू लागे भाई, सरपंच पीसे किसे खावे है, ये खुद नहीं खा रहे के, कौन दे, सबने बेरा है। हाँ, ये भी तो करे हैं। तो ये अपने आप भी तो पीसे खावे हैं, ये अपनी तो काट देनी कुछ भी, और आई तो पेंशन काट, फलानी काट, इनकी तो नहीं काटती। सही बात है। या पेंशन काटनी चाहिए ना, कई कई पेंशन ले ले रहे। अगली, फिर वो अगली, छह छह लेवे हैं और दूसरा ले ले। वो छह वाला सिस्टम तो बंद कर दिया। चलो वैसे मतलब करया कर दे, यहाँ अपने हाथ में रखें सारा। चलो भाई, बाकी आगे चला, सीधा सा जवाब है, गलत करा सरकार ने। धन्यवाद जी।